एक आदमी के देखनी है बाजार में गरहन लागल बा और महुआ मारता रहे हम कने के मर देते रहे काहे खाती गरहन लागल बा कह चुप रह कोनो हमारा पर गरहन थोड़े लागल बा जकरा पर लागल बा विचार करो जे भी आज भोजपुरी के महान महान गायक बा सब लोग गरीबी से निकलल बा केहू बड़का घर के ना हो केहू टाटा बिरला अंबानी के घर के ना हो सब कोई यही समाज से निकलल बा आज यही समाज के हमनी के करतनी जैसे बा केकरा पर माई कृपा कइलू तुलसीदास पर कालिदास पर माई कृपा कइलू उतना मूर्ख व्यक्ति दुनिया में अब केहू रहे ना जौना दाढ़ी पर बैठल रहले वही दाढ़ के काटल आ वो माई कलिया पर कृपा कइलू कि कालिदास हो गइल ग्रंथ के रचना कर दिले ए माई तुलसीदास पर तू कृपा कइलू ई रामचरितमानस के रचना कर दिले ए माई आज बूढ़ा व्यास के नाई बीच मझधार में माई फसल मिला भाव लागल बाबू उतना लंबा कहां खींचबो विचार कर हमारे बात पर ए माई तोहरे माई कृपा बा छपरा जिला लयदार के धरती हो स्वर्गीय भिखारी ठाकुर जी जे की भोजपुरी के शेक्सपियर कहा गइल ई छपरा जिला भिखारी ठाकुर जी के धरती हो फागू बाबा के धरती हो महेंद्र मिश्र जी के धरती हो आज वो धरती पर हमने इस गंवार कलाकार के रवा सब बुलौले बने अपना माई बाप के रवा सेवा करी अपना माई जोन माई तारा के 9 महीना गर्भ में रखले बड़ी जोन माई तारा के दूध पियोले बड़ी आज ये माई से बढ़ के दुनिया में कोनो माई नहीं माँ से बढ़कर देवी और पिता से बढ़कर देवता एक विद्वान का कथन है कि जिस घर में माता पिता हंसते नहीं उस घर में कभी देवी देवता बसते नहीं अपना माई बाप के सेवा करो तो हमने के तनी गायत्री बाबा के भाव में हनुमान जी के सुमरन गाई दिया गायत्री बाबा के भाव में भैया गावे के तो बहुत लोग आवता लेकिन अब केहू गायत्री बाबा होई ना विचार करो हनुमान जी के हम गायब सिमरन सिमरन एगो गावत तब चाहे 5 गो गावत तब अगरबत्ती एगो बार तब चाहे कंपनी लहका दो उसे कोनो काजी श्रद्धा होके के चाहिए श्रद्धा होके के चाहिए देवी देवता खुश होके के रहिए नु एक अगरबत्ती से खुश हो जाए का भैया अन तो कंपनी धरा दो तो का हो जाए कुछ ना जब हनुमान जी सूरज भगवान के भक्षण कइले हाहाकार मच गइल राहु सोचलस के दादा आज हमारा ग्रहण लगावे के पारी रहुए आज केवन ग्रहण लगा दे आज वो ग्रहण लगा रहल जी हाँ लेकिन आज चंद्र ग्रहण रहल ढेर आदमी तो देखत नहीं न हिल ही नहीं खान हाँ का करो हाँ गोड़ हाथ धोके कतने आदमी के तो देखनी है जो चौक पर गाड़ी लगा के ग्रहण लागल बा अंडा खाता हे भगवान कैसे पार लागी कैसे नहीं पार लागी एक आदमी के देखनी है बाजार में गरहन लागल बा और महुआ मारता रहे हम कने के मर देते रहे काहे खाती गरहन लागल बा कह चुप रह कोनो हमारा पर गरहन थोड़े लागल बा जकरा पर लागल बा हां हां अरे ठीक रहा कहनी है।